नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। अउ जैसे कि आप मन जानत हो, हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर लगातार हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथन। ये सिलसिला हमर लगातार जारी हे संगवारी हो। आज हमन ऐसे हमर छत्तीसगढ़ के उभरता हुआ सितारा के पास बैठे हन, जो अभी जो है इखर मन के कई देखे जाए तो अच्छा अच्छा एल्बम आ चुके हैं, हिट हिट गीत आहे इखर मन के जो है एल्बम में काम करे हैं। अउ आने वाला समय में भी बहुत अच्छा बजट के, बड़े बजट के जो है छत्तीसगढ़ी फिल्म बनाने वाला है। तो वो कलाकार, वो उभरता सितारा के बीच में हमन बैठे हवन। हम बात करत हन आदित्य जायसवाल जी के पास बैठे हन, जो अभी हमर छत्तीसगढ़ के कहे जाए तो उभरता हुआ सितारा है। तो ओखर से हमन गोठ बात करबो, निश्चित रूप से जाने के प्रयास करबो कि इखर मन के एल्बम में कैसे आए के शुरुआत होइस, कैसे रुचि होइस, अउ आने वाला फिल्म में ऐसे देखा जाए तो इखर एकदम छत्तीसगढ़ में जो है पहली ऐसे कोई छत्तीसगढ़ी फिल्म नहीं बने होही, तैसे टाइप के फिल्म जो है के कल्पना करे है, हमर मूल कला संस्कृति ला लेके बनाना है, ऐसे करके कहना है सर के। तो विस्तार से हमन पूरा गोठ बात करबो वो आदित्य जी से। तो देर ना करते हुए सीधा हम गोठ बात के सिलसिला चालू करथन। आदित्य जी, आप मन के तो सबले पहली मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आपके अभी हमन देखे भी है कि कुछ अपन के एल्बम आ चुके हैं अभी, और बढ़िया बढ़िया गीत आप मन के जो में आप मन हमन ला देखे बर मिलिस हे। तो ये जो एल्बम के जो है में काम करे के रुचि कैसे होइस आप मन के, कैसे शुरुआत मन में कैसे विचार आइस कि हमला एल्बम करना चाहिए ऐसे करके? कला के क्षेत्र में तो रुचि मोला बचपन ले रहिस, जब मैं स्कूल टाइम में रहे हूँ खानी में। स्कूल टाइम में भी मैं मंच में प्रोग्राम दे रहे मैं, वहाँ एक्टिंग के शौक तो शुरू से है करे के। तो जैसे मौका मिलिस अभी छत्तीसगढ़ी में काम करे बर, तो शुरू करे। जी। तो जेमा पहला गाना मोला सुनील सोनी जी के यहाँ गायककार है, तो दिल दिल है दीवाना पहला एल्बम मैं करे यहाँ। जी। ओकर बाद हमर सुप्रसिद्ध छत्तीसगढ़ी गायककार लक्ष्मी नारायण पांडे जी के हैं, ओकर गाना तक मिलिस मोला करे का मौका, सौभाग्य प्राप्त होइस। ए चंदा जो सुंदरम फिल्म बैनर के तले बने हैं। ए चंदा, ए चंदा, तै मोर संग मिला दे, तोर कस चेहरा मोला दिखा दे। तो अभी तक मोर तीन छत्तीसगढ़ी और एक हिंदी एल्बम भी बने हैं एजे फिल्म प्रोडक्शन के बैनर के तले। जी। अपन हा एल्बम में, जैसे अपन हा काम करथव छत्तीसगढ़ी एल्बम में, तो ये जो अपन हा अउ कोई शिक्षा प्राप्त करे हो ये लाइन के लिए अपन हा, कि अपन स्वयं के जो इच्छा शक्ति से अपन ले सीखे हो? ये शिक्षा प्राप्त तो बोले है तो शिक्षा प्राप्त कुछ नहीं, सब देख देख के जी, जी। बस सीखे हैं और शौक शौक में सीख गए करे बस। सर, आप मन हा जो है ऐसे बतात हो आप मन हा कि बचपन से तो खैर आप मन हा, आप ये रुचि रहिस निश्चित रूप से, तो बचपन से कोई ऐसे आप मन के जो है प्रेरणा स्रोत होही, जेला आप मन हा, जेला देख देख के अभिनय के जो है इच्छा आप मन में जागृत होइस आपके मन में, तो कौन अब अभिनेता है, कोई कलाकार है जेखर ला आप मन हा देख देख के सीखे हो? एक्चुअली मैं बचपन में ज़्यादातर मूवी, मैं अक्षय कुमार के ज़्यादातर देखा हूँ। जी। तो अक्षय कुमार के एक्टिंग देख के हर प्रकार के वो रोल कर लेथे, तो मोला लगिस कि मैं भी हर प्रकार के रोल कर सकत हूँ मैं। जी। तो वो देख के शौक भी लगिस कि मैं सब कर सकत हूँ, जो भी रोल मिले, जैसे भी मिले। तो प्रेरणा स्रोत अक्षय कुमार है जो वाकई में आपके लुक भी निश्चित रूप से एकदम बॉलीवुड के, साउथ इंडियन के सुपरस्टार मन जैसे आप मन के निश्चित रूप से लुक है। तो आने वाला समय में भी आप मन हा अभी छत्तीसगढ़ी फिल्म वगैरह में भी आप मन के ट्राई करे के कोशिश करत हो या फिर कैसे तैयारी होही ओकर बारे में? हाँ, जैसे कि चंदा जैसे रिलीज होइस, जैसे लक्ष्मी नारायण भैया हमारा सिंगर हैं, वो गाना बहुत प्यार मिलिस मोला। फिर ओकर बाद राजू दुबे हैं, उन्होंने गाना गाल गुलाबी होठ तोर लाल, उसमें भी बहुत प्यार मिला, लोग पसंद करिन मोला। तो लोग बोलेंगे आप छत्तीसगढ़ी मूवी में तक आओ, कई कॉल भी आइस मोर करा कि आप बहुत अच्छा एक्टिंग करते हो, हम देखना चाहते हैं आप मन ला। तो अभी आने वाला फिल्म जैसे कि आपका सुंदरम फिल्म और एजे फिल्म प्रोडक्शन के तले देवा एक प्रेम कहानी, जेमा मुख्य रोल हावे मोर ओमा, और हीरो एक और ओमा साथ में। और ओकर बाद आत हे एक ठो मया मा फंसा डरे, दो भोजपुरी मूवी भी आत हे, प्रोजेक्ट चलत हे, जेमा माई जैसन भौजिन हमार और भोजपुरिया हीरो, ये सब प्रोजेक्ट चलत हे अभी। जी, जी। आप मन ह ज़्यादातर कौन सा मूवी आप मन ला पसंद है? अगर बात करन बॉलीवुड, साउथ इंडियन या छत्तीसगढ़ी, आप मन कौन से पैटर्न के फिल्म आप मन ला ज़्यादातर रुचि आथे ओमे? अब रुचि में तो हम छत्तीसगढ़िया हन, तो हमन ला छत्तीसगढ़िया मूवी रुचि आही। जी, जी। और छत्तीसगढ़िया मूवी ला हम खुद चाहतन कि ओमा जैसे कि हमार छत्तीसगढ़ के पूरा कल्चर, जिए के तरीका, रहन सहन सब ला अच्छा से दिखाए यहाँ पर, तो छत्तीसगढ़ी मूवी में ज़्यादा रुचि है मोला। जी, जी। तो आने वाला समय में बिल्कुल आप मन हमर छत्तीसगढ़ के मुख्य रूप से कला जो संस्कृति है, आप मन अपन फिल्म में, हाँ, दिखाए के प्रयास करहू। पूरा, पूरा, पूरा हमर छत्तीसगढ़ी कला जो भी है, संस्कृति हमर कला के, हम ओला दिखाना चाहबो। जी, जी। हमर दर्शक संगवारी मन ला अगर बात करें तो कब तक वो फिल्म मन ला आप मन देखे बर मिल सकत है? अगर बात करें तो कैसे तैयारी है, ओकर बारे में थोड़ा बताओ। जैसे कि हमर एक प्रेम कहानी है, जैसे मूवी बता रहे हैं, देवा एक प्रेम कहानी, ओकर शूटिंग तो चालू हो गए है, वो जल्द ही रिलीज हो जाही 2021 में। ओकर बाद मया में फंसा डारे चालू हो जाही, तो जल्द ही 2021 में हो सके तो दोनों मूवी देखे मिल जाही अच्छा से दर्शक मन ला, जेमा छत्तीसगढ़ के संस्कृति और प्यार, भाई के प्यार, एक रिश्ता जो होथे परिवार के, वो सब दर्शाए गए है। भरपूर कॉमेडी, एक्शन, रोमांस सब दिखाए गए है। और गाना तो सुपर हिट गाना है, जेमा हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध सिंगर लक्ष्मीनारायण पांडे भैया भी गाए हे गाना। जी, जी। जी। सर, आप मन के दो फिल्म बतात हव, तो दोनों फिल्म ह, मतलब, कहानी कैसन टाइप के है, ओकर बारे में थोड़ा चर्चा करते हो हमर दर्शक मन से, ताकि ओमन ला भी पता चल जाते कि आप मन कैसन टाइप के फिल्म बनात हो। ये जो हमर पहली फिल्म है, जो सुंदरम फिल्म के तले बनत है और साथ में अजय फिल्म प्रोडक्शन भी है। देवा एक प्रेम कहानी, एक प्रेम पे आधारित कहानी है, एक लड़का और लड़की के। पारिवारिक मूवी है। ज़्यादा से तो बता नहीं सकों मूवी के बारे में, जो आप मन खुद सिनेमा घर में जाके देख सकत है। ओकर बाद जो अभी आने वाला है, ओकर बाद मूवी मया मा फंसा डारे, वो भी एक बहुत पारिवारिक मूवी है, जो रिश्ता टूटे के बाद कैसे जोड़ा जाथे, दो परिवार ला एक करे जाथे, भाई लोग उनके। बहुत अच्छा प्रेम कहानी, जेमा एक्शन जो आज तक छत्तीसगढ़ में देखे, मूवी में मिले नहीं देखे बर, छत्तीसगढ़ फुल एक्शन है मूवी में, कॉमेडी भरपूर है, पारिवारिक कहानी जो मतलब सबसे अच्छा चीज़ ये है कि पूरा छत्तीसगढ़ कल्चर ओमा दिखाया गया है हर तरह से, जो आज तक शायद छत्तीसगढ़ी मूवी बने हैं। हाँ। जी, वाकई में हमर तरफ से आप मन ला बिल्कुल बहुत बहुत शुभकामना है। आपके दोनों फिल्म काफ़ी सुपर डुपर हिट हो, निश्चित रूप से हम आशा करत हन। हमर दर्शक मन ला अपन कुछ संदेश, कुछ अपन कहना चाहो मोर मितान चैनल के देखइया हमर दर्शक संगवारी मन ला माध्यम से हमर। मैं दर्शक मन ला ये संदेश देना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के जो कल्चर है, संस्कृति ला, ओला अपनाएं, बढ़ाएं, छत्तीसगढ़ी बोले बर न शर्माएं। छत्तीसगढ़ी हमर भाषा है, ओकर सम्मान दें ओला, जहाँ जरूरत है छत्तीसगढ़ी में बात करें और संस्कृति ला मत भूलें, संस्कृति ला अपनाएं, हमर छत्तीसगढ़ी जो कल्चर है ओला। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, जो आप मन हमर ला कीमती समय निकाल के समय देते, तेकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। जी। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के उभरता हुआ सितारा आदित्य जायसवाल जी, जेकर संग हमन सुघर गोठ बात करेन। आशा करत हों संगवारी हो, हमर ये गोठ बात आप मन ला पसंद आइस होही, और पसंद आइस होही तो बिल्कुल निश्चित रूप से हमर ये वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लो। अभी के लिए मोला दा विदा। आगू घलो अइसन हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा और पुराना से पुराना कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।